खरो खास भाई भेनेरो एक सुंदर असो गाव भजन बोलो। अन वजी एक और भजन छ। एक भजन छ ओरो, कुकरण फेडुया ऋण तारो के दे। एक भजन छ ओरो। अनि ऊ भजन हमारे प्रशांत भियारोत लिदो तो। जेन पलाईगुड़ारो मंत्रालय हमारे प्रशांत भियार साहेब ओत लिदो तो, कुकरण फेडुया ऋण तारो के दे। सुंदर असो छ। हनु भाई भेनेरो प्रेम जु जु लाग वसो वसो प्रेम। संत के, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। करतानी म भी एक भाई भेनेरो भजन लेतानी सुंदर असो कार्यक्रम तमार मुंड्यांग रचाय करू इदे। कळशेर कसो छ? वा। कळशेर माई जो कोण पै पामण आपण भारती आव, जो कोण बहेन बाई आपणी भेने ओ आवच। हावनी। तेरवीर कसो कसो, तेरवीर नी माई बको माई फरक छ। बुजिन भ्या। एकांदन तेरवीर बोलावचा, टेन्शन लो मत। कोनी, आपण आया, वंदु सारू कनाई आवचा आपण। हावनी। हा। कुकर न बोलू वीरा, तारो आंगणो रे। कुकर न बोलू वीरा, मारो मायरो रे। कुकर न बोलू वीरा, तारो आंगणो रे। कुकर न बोलू वीरा, मारो मायरो रे। कुकर न बोलू वीरा, तारो आंगणो रे। वा। कुकर न बोलू वीरा, मारो मायरो रे। कुकर न बोलू वीरा, तारो आंगणो रे। वा। कुकर न बोलू वीरा, मारो मायरो रे। कुकर न बोलू वीरा, तारो आंगणो रे। कुकर न बोलू रे, मारो मायरो रे। याडी अरदाव वीरा, याडी अरदाव। वा, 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 वा। याडी अरदाव वीरा, रोवणी आव रे। कुकर न बोलू वीरा, तारो आंगणो रे। ए बोली। कुकर न बोलू रे, मारो मायरो रे। अरे काई मांगुनी वीरा भेन तारी भोळी। वा, वा, वा। आयदवाळी वीरा आरती ओवाळी। काई मांगुनी वीरा भेन तारी भोळी। वा, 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 वा। आयदवाळी वीरा आरती ओवाळी। काई भूलगो वीरा आज लेना। वा, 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 वा। काई भूलगो वीरा आज लेना रे। कुकर न बोलू वीरा, तारो आंगणो रे। ए बोली। कुकर न बोलू रे, मारो मायरो रे। बाबा। अरे नानक्यापणे म वीरा मरगी रे याडी। वा, वा, वा। तारी भेन तो न कडे पवटाई। नानक्यापणे म वीरा मरगी रे याडी। वा, वा, वा। तारी भेन तो न कडे पवटाई। वाया करलिदो भाई, भूलगो भेनेन। कूकर न भूलू वीरा, मारो मायरो रे। काई मांगूनी वीरा, भेन तारी भोळी, आय दवाळी वीरा, आरती ओवाळी। जते लगस याडी बाप, ओते तुणी मायरो। शाबास। चले गे रे याडी बाप, कुण पूछे वाळो। ए वा, वा, वा। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेमा जगाचा विसावा. आसो प्रेम लेणो, आसो प्रेम देणो, भाई बेनेर प्रेम शेवट ले जाणो. करताणी जीवनेर माई भेन चांदी सोनो दौलत सेच भेनेर कन, से आनंदेती दे दिने। पण जना भेन मायरेती सासर जावच जना भाईन केच, वीरा, जते लगस मार याडी बापेर मार हातेम सेवा हुईच। वा। जु म मार याडी बापेन रखाड मेलीचू। जु तारे कन मार याडी बाप जर रेगे। शाबास। खूप खूप पुण्याई, खूप आशीर्वाद तोन लागे करताणी भेन कच। हमारे ये भाई भेनेर भजने प्रिया, हमारे संगीता दिलीप चव्हाण, चिदगरी तांडा, इंदूर सामती सुद्धा हमनेन 51 रुपयार बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराजेर आशीर्वाद, सेवादास सद्बुद्धि द, याडी जगदंबा उंदरी संसारेम सुखी रखाड आणि कार्यक्रमेन सुरुवात करन का संत के। वा, वा। ये आवडा प्रेम परमात्मा लगा मेलो छ। हा। कतीतरी किंमत लागच जो। लागल, लागल। पण भेनी एक दखणी, जगेर माई तीन वस्तू गरीब छ। वा, वा, वा। तीन वस्तू गरीब छ रे भिया। गरीब छ। शाबास। पेले नंबरेर गरीब। हा। जेन गौ माता काचा। वा, वा, वा। सवार वेवाळ, 8 दनेन वेवाळ गावडी। शाबास। फटकुनी अशी आपण वटान ताणी केनी झला दाचा। हाव नी। उ गावडी होटो फरफरन मालके सामू देखस, पण बोलतो आईनी, केनोन केतो आईनी की भिया। हा। मन मत वेच। वा, वा, वा। मुन्यागेर मनक्या मन काटेन ले जारो छ, मई मर्रीन मार पेटे माई छोराई मरेवाळो छ। अच्छा, अच्छा। बोलतो आईनी, केन केईनी विजू। वा। दुसरे नंबरेर गरीब। शाबास। ये जागेप कोई संडास कीदे विये, कोई लगी कीदे विये, कोई ये जागेप कुन वागे विये। वा, वा। पण ई धरती माता की कोनी भिया। हा। आता सेवा भायानी जगदंबारो मंदिर बंधायवाळो छ, आता घाण मत कर। वा। लगवी मत कर। हा, हा। संडास मत कर, आता थूक मत, किमी वाग मत का। सेवा भाया जगदंबारो मंदिर बंधायवाळो छ कोनी की। शाबास। तीसरे नंबरेर गरीब म्हणजे मार बेटी, जेन मार भेन कच। वा, वा, वा। आंधळेन दे the, लंगडेन दे the, कलेक्टरेन दे the, पुलिसेन दे the, केनी दे the. हा, बरं। खुळेन दे the. शाबास। पूरो संसार काढतानी पार काढ दिये। वा। पण स्वतः बळन मळ जाय, पण घरेवाळे नाम कोनी आय the. आहा। याडी बापेन तकलीफ कोनी वे द। उच भेन। वा। तू जगेर माई तमार तांडेर माई आसो मंदिर देखतानी आंगच खुश वेगो तो म जना तेरवी प्रे आयो तो नी। वा, वा। जना हमारे विनोद भाऊ मन मंदिरेम ले जान तानी फेरान लायो। हाव नी। ए मंदिरेम जान दिटो तो मग सुंदर आसो मंदिर बंधा मेलो, हानुची आय मंदिर। वा, वा, वा। काई मंदिर बांध मेलो छो तम। एक नंबर। एक नंबर, एक नंबर। वा, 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 वा। हानु मंदिर। तांडेम नानके असे तांडेर माई आसो मंदिर बांधे छो। हानु सभा मंडप। हानु सभा मंडप। वा, वा। वा, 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 वा। एक नंबर। एक नंबर। नु मंदिर रही चाय। नु मंदिर रही चाय। महाराज भी। नु गेट रही चाय। हा। नु खिडकी रही चाय। नु फॅन रही चाय। नु फॅन रही चाय। हाव नी, नु फडची रही चाय। वा, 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 वा। महाराज भी बांधोच। कोण? तूही बांधोच नी? आपण तांडे। बांधोच, पण मार पिसाती कोनी बांधो बा। वर्गणी किदो। वर्गणी किदो। प्युअर लॉकडाऊन आहे। Pure lockdown corona माई। कोरोना वर्गणी मुड जीवेर परवा किदो कोनी। जीवेर परवा किदो कोनी। सारी टांडो फरो। सारी टांडो फरो। वर्गणी किदो। वर्गणी किदो। 3.5 लाख रुपया जमा किदो। 3.5 लाख रुपया जमा किदो। 1.5 लाख खागो, 1.5 लाख दिनो वाग्या। आपकाळ काम स्टार्ट किदे छा, आता देख सको छो। लबाड बोल रोची। कशेर लबाड, आपकाळ मंदिरेर काम स्टार्ट किदे छा। माती लबाड वेई नी। सर्विस वाळा कधी पिसा लेले। मार बी मंदिर असोच छ। हा, छ देर। हानुच गेट छ। अजू 2-3 सालेन वच। थांब रे। हानुच। हाव नी, आपका काम चालू किदे छा नी। हानुच फॅन छ। छ, छ। हानुच खिडकी छ। हा। मार बी मंदिर असोच छ। एक फॅन तोडन उचेर घरेम लगा मेलूस तू। लबाड बोल रोची। हाव नी, खरं। म लबाड बोलू नी, माती लबाड वेईच नी। वेई नी, वेई नी। अन म लबाड बोलूच नी। कसोच बोले नी। का बोलू नी? का? माळकरी मनक्या छू। अन पंढरपुरेर वारकरी मनक्या छू। सासी लबाड बोलू नी। तापरे अध्यक्ष बचरोस। माती लबाड वेईच नी। वेई नी, वेई नी। अन म जर लबाड बोल रो व्यू। हा, तो घंटा भरेम ढोलकी दो मर जाय। आंगज उंगरो छ नी, उंगो आंगो जाय नी उच। हाव नी? केरो काई चालरो दे उंगरो छी। काई मत करे। हा, जसो काई सोसायटी रे अपराध पडगो वेसी। करतानी हमारे सविता विजय आडे, रेवाळ औरंगाबाद, हमारे भेने सामती सुद्धा हमनेन 51 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराजेर आशीर्वाद, सेवादास सद्बुद्धी द्याड, जीव तुम्हार संसारेम सुखी आणि आनंद रखाड। जो हानू एक मंदिर छाय। शाबास। एक तमार टांडो गोकुळ नगरी छ। अच्छा, अच्छा। जुस तमार टांडो गोकुळ नगरी रही छाय। वा, वा, वा। शेवटे लगेच केरी नजर न लागी छाय, असो टांडो रामराव बापून विनंती करू छी की प्रभु, हा। ए टांडेन केरी नजर न लागे तो असो टांडो रखाड। वा, वा। अतरा सुंदर असो टांडो छ जी जीवणीर माईती तम हम एक कळस लगा नाके, मूर्ती स्थापना वेगी, मूर्ती स्थापना वेगी। वा। फक्त कळशेरो रेगो तो कळशेरो भी परिपूर्ण काम वेवो। असो वंदन करू छु रे मोतीवाळा, तार पदरेमा हमारे नानके असो टांडो छे, टांडेन तार पगेकन रखाड आणि सोहबा अभिमानेती कूचु की खरोखर तमनेन परिपूर्ण आशीर्वाद सेवा भायार मळे असो वंदन। पण जीवन भी जीजाणो लागच। लागल, लागल। घर बेटरिया, करेवाळ कररेच। वा। आपण करियानी, आपण प्रभाती जायानी, बादेम खायानी, बादेम खालेन पंक्तेम चले जायानी। ई वात कोनी। वा। वर सारू दैव तुझ्या कारणे वेढावी लागिला। हा। अरे वैकुंठ सोडून संत सजनी राहिला। भगवाने सारू तर तम वेळ काढे, काढे, 100% भगवान तमार सारू वेळ काढच वेळ। केरी सारू 2 रुपया खर्च किदे? हा। भगवाने सारू 2 रुपया खर्च किदे? वा, वा, वा। भगवान वरकन 4 रुपया तार सारू जरूर रखाडच। रखाडच रे भिया। की मार सारू खर्च किदोच। वा, वा। ए 4 रुपया तार जमाच वरकन। शाबास। ए 2 रुपया जमाच। छ रे भिया। आणि सवाईती होटो देवाळो, सवाईती होटो दे। वा। आचो करे काम तारो आचो वे जाय। बोल, बोल। ए पाती रे माई बजना वे जाय। ए कोई ना देखिया, कोई ना पूछिया। माई भगवान बेटो भगवान। भगवान जरूर देखे। ए, आचो करे काम तारो आचो वे जाय। कोई ना देखिया, कोई ना पूछिया। भगवान जरूर देखे। आचो करे काम तारो आचो वे जाय। वा, वा, वा। ए बदी रे माई बदनामी छ। ए भिया। कोई ना देखिया, कोई ना पूछिया। भगवान जरूर देखे वाळो छे। आपण काई नकरा कररे छा। शाबास। लोक तो देखरेच। हा बरं। पण देखन तो केरे कोनी। केरे कोनी। पण भगवान एक तिसरो आकी वंश। अच्छा, अच्छा। ऊ जरूर देखरो छ की तू मार सारू वेळ कतरा काढरो छी। वा, वा, वा। आणि मार सारू तू काई कररो छी। हा वा। आणि केर भला सोचरो छी। शाबास। आणि केर निंदा कररो छी, केरी वाते कररो छी, पण भगवान तो जरूर देखेवाळो छ। देखत, देखत। पापेरी गठडी माथे पडलो। पापेरी गठडी माथे पडलेन, तू केरो छी जगेम सरे मान। पापेरी गठडी माथे पडलेन, तू केरो छी जगेम सरे मान। आतोन देखेवाळो घनश्याम रे। कोई ना देखिया, कोई ना पूछिया। भगवान जरूर देखे वाळो छे। पापेरी गठडी माथे पडलेन। वा, वा। तू केरो छी जगेम सरे मान। वा भाई बोल। फेर पापेर गठडी माथे प छ। वा, वा। अन तू जगेम केरो छी मन मान छ। पण देखेवाळो घनश्याम छ, घनश्याम। छानी। पण आपणेती वेतो वतराच करा। वा। पण काही लोकुर वाता जगेर माई वो वात छ, जगेर माई वो लोक छ। शाबास। काही लोक काही करच। वाटे परेरो बाटा वटा ताणी। दुसरो काटा लान वाटे मत मेल। वाटे परेरो बाटा वटा ताणी फेक। दुसरो काटा लान वाटे मत मेल। लाग जाय रे बादनी रे। वा, वा, वा। भगवान जरूर देखे। वाटे परेरो भाटा वटाताणी फेक। वा, वा। दुसरो काटा लान वाटे मत मेल। वा भाई बोल। एक एक मनक्यान आदत रच विजू, जो वाटे पे भाटा विये, न काटा विये, जो वटान लकडीतीन टांगेतीन दो हातीत लेजान फेक दच। बेगच, बेगच। पण एक एकेन असो धंदा रच। हा। एक एकेन असो धंदा रच की भाटा पर पडो वेजो टांगेती वर सरका दच। बरं, बरं। कत रस्तार माई, रस्तार माई सरका दच। हाव नी, हाव नी। अन रस्तार माई सरका दिन तो आव जको मनक्या ठोकर लाताणी पड जाणो, मुंड्यांगेर दात पड जाणो। पड जाणो बा। अन जे मनक्यार मुंड्यांगेर दात पड गे, ऊ काई सदेगणेती। हा। सदेगणेती मर इवच। काई? दात पड जाय। हाव नी। प्युअर हाडका खायेवाळो मनक्या वेगो नी वरो। वेगो, वेगो महाराज। पडतो, पडतो कच कोईतरी मेले वेरे भाटा वरो सत्यानाश वेजा कच नी। वा। कच नी विजू? कच, कच। निमा कच नी? येन कसेन विचारोची? ओरी हानू वेगो तो एकदम। कच नी मामा? हाव नी। तारी ऍक्सिडेंट हुयेच नी? हुयेच, हुयेच। तोनी 4 लाख रुपया लगान बसायचू नी? केन कुकई ऍक्सिडेंट वेगो? मार नानी नाना बचायच नी तो? बचाय। काई किदे बी पण बचाय नी? हा, पण केन ठोको ई? ई ठोको जो ठोको, एखादी एसटी मेस्टी ठोको काय रे, पिसा मिसा मळेवाळ र। कारेवाळेन ठोको तो पिसा मळे। कारे मारे मळे तो पिसा मिसा मळेवाळ र, खेरी टेम्पो मेम्पो ठोको तो पिसा मिसा मळे, ठोको जो ठोको, बोंबोली खुटान जान ठोको मग। या भगवान, बोंबोली खुटा कन कुकेरो, तू मन मारो जी ताकन पिसा उदेवाळो पिसा। हा। वन केरो, ए, हा। जना पण, जना पण दसेक, हा, दसेक हो। हा। जना ठोकर लागोच नी। वा। ठोकर लागे बिना मनक्या सदरे नी बेना। एक बात ध्यान में। हा? ठोकर लागे बिगर मनक्या सदरे नी। हा। आणि येन ठोकर लागे, मको मत मामा, मामी चल गिरा, मामी गी ती जत्रा ना। वा। मामा ससरो झल्ले गो तो। हा, मामा झल्ले गो, ससरो झल्ले गो जना, मामी चले गी ना, हम भजन मजन करन, दीन दिन बाद घर गे, घर गे तो ई नाम रिजाणो कोनी माटी घर। ई रिदो कोनी, नानकी 90 मार लीदो न कुकुरो। जत्राने जाऊं तू, जत्राने जाऊं। जाऊं म्हणजे जाऊं, तार मामी लाऊं। लाऊं। जाऊं म्हणजे जाऊं, तार मामी लाऊं। पडो जको पडो, बोंबोली खुटकान जान मारो बा। मारो जको मारो नांदेड़ आयो ते ती 3-4 लाख रुपया लागे, बिचारो बाल बच्चा बचगो, सेवा भायार कृपा छ। वा। तीन छोरी छ वन। भाग्यवान छी मामा तू। हाव नी, तीन छोरी। तीन बेटी छ तो। पार्वती, गिरिजा, लक्ष्मी। तीन छोरी छ नी। हाव नी, हाव नी। बेटी केन मलरी छ? काई केनी मलरी कोनी। धोकर भगवान कदी मांगरे जेन बेटी देरो कोनती भगवान। वा, वा। भाग्यवान छी तू। हाव नी। ओ, तीनी छोरी सगाई मज करू छु। हा। ई ब्राह्मण येन रे the. OD करदा। ई ब्राह्मण येन रे the, ई वाया बांधस। वाया बांधू छु मग। गेजे उंदाळे, हाव नी, लारे उंदाळे पाच वाया बांधो तो। हा। तीन छोरी घरान बेटी। काय हा कर रोजी? काय हा कर रोजी? काय मत क तू। देर फायनल चालू चा। कोनी रे? आपका कोईच कोनी लगाय। ये कोईतरी काल परमेंद्र येतो, मग लास्ट बोलवतो, ये दूर दूर काढे। हनु वात छे नी हो। पण का केरो छु मग? वा। सत्य वातेती चाले तो धोको वेनी। वेनी, वेनी रे भिया। वात सत्य गाठो। हा। रस्ता शाप देखन जर चाले तो? चाले तो काही वेनी रा। काहीच वेनी। वा, वा। अब मन वात उजी हरदा की वात शाप रस्ता केरो मॅडम। हाव नी, हाव नी। अंधारेम जर चाले तो ठोकर लागच। लागल, लागल। अंधारेम चाले ठोकर लागच। वो तो आपण मोबाईल बॅटरी लेन जर चाले आपण। हा। तो आपणे वाट दकावच। दकावच। ठोकर लागे नी? हा, हा। अभी दई फोक्स मार साम छ करतानी म तमने दकारो छु। दकारो। उ फोक्स तमार साम छ करतानी तम मन दकारी छु। हाव नी। अभी ये तो लाईट जर न र, हा। तो आपण एक एक देखते काय, दकाते काय? हा, हा। अंधारो रो नी? अंधारो। पण अंधारेर माई बॅटरी केर गरज छ? अच्छा, अच्छा। बॅटरी म्हणजे आपण जीवनेर माई सद्गुरु छ। वा, वा। सद्गुरु एकला प्रकाश पाळा को। हा, बरं। बॅटरी चालू वेगी। चालू वेगी। हा, देखनी पण वात बॅटरी कस वात वेगी। कोरोना माई वाया किदे लोक। हा। जब जब पण वाया किदे, मानू सुखवावडी माई वाया किदे लोक। हाव नी, हाव नी। मार मामार सगाई वेगी। घरेर माई। हा, सगाई वेगी मार मामार। वा। सगाई वेगी न, सगाई वेगी 15 दन मी नाखो वेगो, सगाई वेगी न वटान ताणी। हा, एक साल थांबो। एक साल थांबो। थांबो। एक साल थांबेरो न लॉकडाऊन पडेरो। पडेरो। अब लॉकडाऊन पडगो मको मामा, एक दी वरस लॉकडाऊन पडिये, बादेम आपण तिसरो वरस कराये। हा, हा। काही वेजात मग वाया थांबू निकला गो मामा, लॉकडाऊन छ रे, कोई आयनी मको आपण वाया प्रिया, वाया बताय। ई का केरो, कोई ती लेणो देणो छेनी। फक्त तू येतो कला मार घर वाया बांधे। मन वाया करान लातो इस्तो तार ढोलकी बजायू कला। अब लॉकडाऊन एरी वाते। हाव नी। पुलिसे धडाधड पकडरी। पकडरी। ये सासरवाडी जायन परवानगी छेनी। छे। तरी सात मनक्यार परवानगी म काढ आय। काढ आय। केर केर? हा। येर। वा। येर याडी। हाव। येर बापेर। शाबास। कतरा गे? तीन। तीन। म एक। चार। येर भेनो एक। पाच। मार बाप एक। छो। विजू एक। सात। अन मार एर्टिगा गाडी। चला। वटान चले गे। ब्राह्मण को? ब्राह्मण मज नी रे। आ, तू वाया भांदा करो तो तीन छोरी हुई छो ना। गोळ तर बापू। मार म्हणजे तीन छोरी मिळे म्हणजे भाग्यवान छ नी। हावनी, हावनी। तो वटान ताणी कोरोना वाया। शाबास। कोरोना वाया, कत कत किदे लो। हा। खेतेम काई। घरे। घरेम काई। बंद पडे छे घरे। जो पडीत पडो ये घर। वेराम। वो घरे माई वे सुके वेराम। वेराम, लीले वेराम। ये वाया करना के। वाया माया वेगो। हव। फिरा मेरा परगे। परगे। येन काईच कोनी दिने। हा, हा। हरमाली कोनी दिने, पलंगी कोनी दिने, सोपाई कोनी दिने, फ्रीजी कोनी दिने। काईच छे। ये याडी कोंडान बेसन कुरोरी। चार पाच आयटम दिने। कती फ्रीज छे? वा। कती कूलर छे? शाबास। कती हरमाली छे? छे। कती सोफा छे? छे। रंडवान वाया करमत करमत केरी। करवाची। ओर याडी नानी केरी। हा। म नानी कन गो, नानी। हा। काय रे तो तू कशेन रोरी छी? वा। काई रे, हमार तो सांभळे नी, पण तारो सांभळो काई? शाबास। काई वेगो? कती काई छेनी रे, कती हरमाली छे, फ्रीज छे, कूलर छे, कतीच काई छे। देरे तनी सामाईन? येन काई दिने? हा। पाच गिलास। पाच कचोळी। पाच कचोळी। पाच थाळी। पाच थाळी। तीन तवा। तीन तवा कशेन दिये रे? ए, कोरोना सस्ते रे नी तवा, एर घरेर मांगला रे, ओर घरेर मांगला रे। हा? पाच कचोळी, पाच गिलास, पाच थाळी। आणि एक भगोनी। एक दी तीन भगोनी दे दिने। आणि एक पोता सामान दिने। दिने। एक पोता सामान दिने, ये याडी रोय रोय लाग, फ्रीज छे, हरमाली छे, कूलर छे, म को नानी। ये ससुरो म को आब दरायवाळो छेनी, लॉकडाऊन खुलो वेगो। ना तो दरायवाळो। पछ हरमाली फ्रीज आपणे घर आवच, म को तू चाल। चाल। अब सानो आज ननवेली, ननवेली वाट लगाई नी। वा। ना समदळ समदळ रोई नी गळो पकड। रोज, रोज। रोज रे। हो नी। हा, वटान ताणी मार मामानी गाडीम लियायो। हा। मार मामीनी गाडीम लियायो। शाबास। हा, वटान ताणी म काई किदो? मार नाना, वीर बापेन को नाना, उद्या म को पोता पडोस म को भांडार। हा। चार पाच थाळी, चार पाच कचोळी, चार पाच गिलास लिया म को। लिया। अब देख, येर सासू प्रति येर याडीन मळेन आयरो। आयरो। वतराम लाईट जायरो। येर याडी बाजू येर जायरो। याडी गाडीम बेसेन आयरो। आयरो। अन येर याडी जागे पे येर बाप जायरो। अन अंधारे माई येर सासू मार समदणच उबीच केन येर बापेर गळो पकडन भिडेरो। अंधारेरो दाडो। हाव नी। रोयेर दाडो, अंधारेरो दाडो। वा। लॉकडाऊनेरो दाडो। हाव नी। पोलीस आय केन डर। वा। अन येर सासू येर बापेन केरी। हा। काई केरी? शाबास। येर बापेन केरी। केरी। हा, बाई ये। बाई ये कजू येर बापेर कळो लप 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 कर। बाई कजू मानना लप लप कर। लप लप कर। हा, येर बाप, येर सासू क। हा। हा, बाई ये। येर बापेन वाट। येर बापेन वाट। मग लॉकडाऊन फेरबदल नती वेगो कलाव। वजी क। ए बाई ये, वा। हमारी लाडलीन, शाबास। बाटी रे, शाबास। कोळेन, वा। सासी पणन, वा। हमारी लाडलीन, शाबास। कोनी सासी बाई। शाबास। बाई, मा नाना धुजेला को बाई एक। हावनी, हावनी। जुजू बाई क जुजू माटी। हा। ई क म माटी स्त्री को माटी। हा? ई बाई केरी स्त्री काई? वा। वजी क बाई ये, वा। काई के दिय तोई, वा। तारे पेटेम घालना समरथ, वा। करले बाई। मानना बाई, बाई कतराक सांभळे आलो। हावनी। ओर काष्टा काढो। माथेप लीधो। हा। माथेप लेलेन ताणी ये सासू तो दमेती पकडी विये, ये सासून गरगराट अन पकडो। अन वरती ई परती केरी, हा, बाई ये। जना ई वरती कु केरो, ए बाई ये, म तार समदळ छे ये। याडी मरिये, अरे कोई आता भिया चुक लागो म, समधी भिया, याडी मरिये कलाम। अन बाई कदी, बाई बेसगी के लागो। गाडीम बेसगी, हा। गाडीम बेसगी कतो, जनाती एरो बाप ये सासू मुनिया कन्नाई जाईनी। वाह। काले नट नट 28 तारीखे दसरा किदी ना, नट नट मार गाडीतीच ले जान लाई चोर बापेन। एर बाप एर सासू कन जाईच नी, काई केतो आयनी बबल्या, तार सासू कना ताळी कना गळो पकडे, कना भिड जाया। हा। जरो डर लागेच रे, बेटा केतानी मारना गावडी चलाऊ करच। गावडी खूप छ मार मामान। मार मामान गावडी खूप छ। गावडी भक्कम छ, मारना गावडी चलाऊ करच, पण होरे ससरे घर जाईनी। जाई, जाई। मारे समजणती डर लागेच कच। समजण वचकळी। वतराम बाई, हा, समजण? याडी मरी हे कलाम। बिया तुझी काई रे? पण जना तो केस रे। बाई, तो समजालो नाम समजरी कोनी कला। तो कुतरी कु, कुतरी कु, मार मन काष्टा काढन माथेप लीदो कला। हा, मार मन काष्टा काढन माथेप लीदो, पछ तार गळो पकडो ना, तो गळतो ना। करण कूचू, अंधारेर वात अंधारेर माई जमेनी। हा, हा। जमेनी भिया ना? वा, वा। ठोकर लागच, करण कच। हा। पर मत जाओ या पर बेसो आओ बाजारे मा। पर मत जाओ अंधारे मा। ओ, पर मत जाओ अंधारे मा। शाबास। वर बेसो। वजाळे मा। आओ वजाळे मा, आओ वजा। वजाळो म्हणजे ई कोनी केरो मा। हा, हा। ई वजाळो कोनी। हा। आचे लोकूर करो संगत। ए मार कमळिया तांबेरा। बोल, बोल, बोल। पर मत जाओ या अंधारे मा। पर मत जाओ या अंधारे मा। आचे लोकूर करो संगत। मर जाय जगेम तमेना। उचवलाओ चा जीवाळे रो। आचे लोकूर करो संगत। वा। ऊ मार्ग दिये तमने ना। शाबास। अन ऊच वजाळो छ तमार जीवनेर, तमारे जीवणे आमा। आपण संसारेर वजाळो वेतो फक्त बापू। आपण संसारेर वजाळो छ हमारे प्रेमसिंग महाराज। वा। जीवनेर माई प्रकाश पाडच प्रकाश, सद्गुरु म्हणजे प्रकाश पाडच। आणि प्रकाश पाडताणी आंगेर मार्गेन बिनधास्त ले जाताणी ता स्टेशने छोडच। का? एनच के मेले, संगत करो आचे की तो बढ़त बढ़त बढ़ जाय। संगत करो बुरे की तो घटत घटत घट जाय। पण आचे लोकूर संगत करे तो ऊ स्टेशन आपणेन दकाळच। वा। अनाडीन जर पूछे तो स्टेशन दकाळच काय? दकाळेनी। अनाडीन मालमच छेनी, वास्तू जायनी, अनाडी केदच मला माहित नाही केदच। वा, वा। जो शिकवाळो छ पूछ तू, भैया थोड़ा स्टेशन ये बात बताओ करन केदनी, पटकुन अशी दकाळदच की एवढी जोन लेपेम फरजो के। हावनी, हावनी। जो जीवणेम एक अंधारो छ। शाबास। कुणसो अंधारो? संसारेरो अंधारो मोटो। ए सद्गुरु आताणी माई बेटो। वजाळो पाडो जीवणेरो। पर मत जाओ या अंधारे। संसारेरो अंधारो मोटो। सद्गुरु आताणी माई बेटो। वजाळो कीदो जणिया मो। पर मत जाओ या अंधारे। हो, ऊ वजाळो के दिनो, ऊ वजाळो छ आपणो सद्गुरु। वा। आपणे कन जो बॅटरी छनी, ये आपण बॅटरी केती जना जावाचा, काटा ढोटा देखताणी बाजू पग मेलाचा, संडास मंडास भरली आकेन पग बाजू मेलाचा का? देखन ताणी। पण आपणे जीवनेर माई अंधारो छ, संसारी माई अंधारो छ, ऊ अंधारो काढे सारू सद्गुरु छ, एनच के मेले छ। सद्गुरु विना सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी। ज्ञान कथे सुबुध हमारा, कथनी कथे सुनाती। रहे गुरु हमारा, हम उनके साथी। ई सद्गुरु तमार हमार जीवनेम छ। वाह। करतानी टाइमेरो बंधन छ। बोलता बोलता वेळ वेगी। अब लगेच जगदीश भियार भजन चालिये। 1 वाजन 40 मिनिट वेगे, 20 मिनिट बोललच। परिपूर्ण आशीर्वाद तम देदा, तम बी आराम करो, तम प्रभाती बी महापूजान उठणो लागच। करतानी जगदीश महाराज, आपण कतीज रियो तो स्टेज हमार कृपा करो। आजो हनी दयाळू भजने मा, आजो रे शेरो माया, माया जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। एक भजन बोल करन आगे चालू। बोल। हॅलो। शेवटेरो 20 मिनिटेरो भजन छ। ए बंद कर भाऊजी, बंद कर। भाऊजी, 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 बंद कर। आपणे पुरता बोलला।